5 साल से बंद है मधु चाय बागान और बंद चाय बागान तस्करों का मुख्य टारगेट एरिया, जहां छोटे छोटे बच्चे और जवान लड़कियों का ताक में तस्कर जाल बिछाते हैं। घटना है हासीमारा आउटपोस्ट पुलिस क्षेत्र का, ब्लॉक कालचिनी, जिला अलीपुरद्वार का। दो नाबालिग स्कूली बच्चों का काम एवं शहर की चकाचौंध का सपना दिखाकर बहला फुसलाकर बेचने का आरोप है आरोपी पर। हमरे ओके नहीं जानेला। काल से ठीक फुसलाई के ओकर निकला के ले गेलक और ओकर उम्र उम्र भी कमतिया है। एखन कितना उम्र होते हो? कै साल कर होला की? 16 साल कर हुई है। स्कूल में जात रहे को? हाँ, जाइला। कौन स्कूल जात रहे? यहाँ मधु में। उत्तर बंगाल के चाय बागानों में तस्कर बंद बागानों का दशा देख पंजा जमाते हैं, जिनमें स्थानीय लोकल एजेंट भी पैसे के लोभ में सक्रिय होते हैं। तैयो कहत रहे, बाहर जाबे जाबे कहत रहे कि का शायद कहत रहे। वैसे ले तो छुआ हमके पूछला कि माँ, मैं बाहर जाऊँ कमाए के लिए कहलक। मैं कहलो कि हाँ, जाबे तो रूम में रहो है तो तनी बड़ों गाइस जेबर कमाए के लिए कहाँ चली जाल तो आबा तो से हियाँ हुआ बाइक चलेला, कमाई डरे तो जाबे कहीं कहलो। 18 जनवरी को बच्चों को अगवा किया गया है। यहाँ काम नहीं है, लोग पेट की भूख मिटाने के लिए शिकार बन जा रहे हैं तस्कर का। उसने बेतियात रहे, बोला बोला के छुआ हर के भी धरुआत रहे और अपने काम मन करे। हियाँ मोर जैसे घरे रहे थे ना, बोला ले यार, काम करुए करी, छुआ के धरुआ ले यार। ओके कोनो लोभ लालच मन दे रहे कोनो? पैसा कौड़ी कर लालची देखलक होई, इसलिए तो गेलक होई, इतना उतना देव के कहलक होई। कौन जगह में लेके जाए? जगह तो मालूम ना है, कौन जगह में लेके गेलक सके। तोरे के फोन कर रहे घर का पता लगोगो? वो नंबर एगो में फोन कर रहे। मैं तो सुनलो, फोन कर रहे थे ना कि हमें वो दिल्ली कोई गिली भेर ने भेर सुनलो और कोनो तो गोठिया के नहीं सुनी। के फोन कर रहे हो? वह सहिया हर के फोन कर रहे। मामला का एफआईआर 25 जनवरी 2018 को हासीमारा outpost police station में हुआ है। 2 दिन, 3 दिन बाद दिल्ली के प्लेसमेंट ऑफिस से खबर आती है कि बच्चा को दिल्ली ले गया है। पुलिस बच्चों को लाने के लिए कार्रवाई कर रही है। दिल्ली से बचपन बचाओ आंदोलन और शक्ति वाहिनी एनजीओ को भी केस का डिटेल्स भेजा गया है। हमें तो एखन प्रधान जगन जाए रही, जाए के अथी 2-3 दिन से सोचत थी फलना थी न जान जा और पैसा भी तो नखे कि कौन जान खोजे जाबे, इसलिए मतलब प्रधान के कोनो कहब और कोनो सहायता मांगो। मदद मांगो। छुआ मन के आने कर कोशिश कहत, मतलब बाहर रह के नहीं देबो कहत। वीडियो देखने वाले समस्त दर्शकों से नम्र निवेदन है कि वे बच्चों को जल्द से जल्द वापस लाने के लिए फ़ोन कर आवेदन करें 9083272800, एसपी अलीपुरद्वार, नाम आभारू रविंद्रनाथ आईपीएस। मैं हरिहर नागवंशी, पश्चिम बंगाल से इंडिया अनहर्ड के लिए।